मुलायम सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अखिलेश यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, आकाश राजभर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, छड़ी निशान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा, छड़ी निशान जीतेगा। हमारा नेता कैसा हो, आकाश राजभर जैसा हो, यूपी का सीएम कैसा हो, अखिलेश यादव जैसा हो, यूपी का सीएम कैसा हो, अखिलेश यादव जैसा हो। अखिलेश के अब की बाहरी बाह भाजपा के जाए के तो ही यारी बा प्रकाश राजभर के बारी बा, भाजपा के जाए के तैयारी बा। अब छड़ी निशान के बारी बा, भाजपा के जाए के तैयारी बा। सब सुबह सपा सब पे भारी बा, सब सुबह सपा सब पे भारी बा। अब छड़ी निशान के बाहरी बा, भाजपा के जाए के तो यारी बा अखिलेश यादव के आवे के बारी बा, पूरा जनता के इहे तैयारी बा। अब छड़ी निशान के बारी बा, भाजपा के जाए के तैयारी बा। 300 यूनिट बिजली फ्री में भेटाई, जनता के चेहरा पर खुशी लहराई। खुशी लहराई हो, खुशी लहराई। सब नौजवान लोग के लैपटॉप दियाई, फ्री में ये में तक होई पढ़ाई। अपन लड़ाई जारी बाजी, अपन लड़ाई जारी बा। छड़ी निशानी के बाहरी बा, भाजपा के जाए के तो यारी बा प्रकाश राजभर के बारी बा, भाजपा के जाए के तैयारी बा। अब छड़ी निशान के बारी बा, भाजपा के जाए के तैयारी बा। 15 दिन में होई गणक के भुगतान, मिली दोबारा यश भर्ती सम्मान। सबका सम्मान मिली, सबका सम्मान। फ्री में होई खेत के सिंचाई, शहीद किसान के मुआवजा भेटाई। ओम प्रकाश राजभर में ईमानदारी बा, ओम प्रकाश राजभर में ईमानदारी बा। छड़ी निशान के बाहरी बा, भाजपा के जाए के तो यारी बा अखिलेश यादव के आवे के बारी बा, पूरा जनता के इहे तैयारी बा। राजभर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अरुण राजभर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा फसल पर एमएसपी मिली, गेहूं के नहीं मना मानी चली। मना मानी नहीं चली, मना मानी नहीं चली। पूरा फसल पर एमएसपी मिली, गेहूं के नहीं मना मानी चली। एकजुट भइल रे नारी बा, देखी एकजुट भइल रे नारी बा। ओम प्रकाश राजभर के फिर बाहरी बा, भाजपा के जाए के तो यारी बा अखिलेश यादव के आवे के बारी बा, पूरा जनता के इहे तैयारी